प्रभु, तुं'दे वचन आस्तै शुकराना। असां तुं'दे वचन दा आदर करदे आं, उन्हां पर श्रद्धा रखदे आं, कन्नै तुं'दा शुकराना करदे आं कि लोकां दी जिंदगी असल च तुं'दे वचन दी ताकत कन्नै बदली दी ऐ। अज्ज हर इक दिल दे दरवाजे खोह्ली दो, हर अधीरता गी दूर करो, कन्नै साकी बदलो, यीशु दे नां पर। आमीन। में इक श्रृंखला इस हफ्ते दे आखर च करै दी आं, जिसगी में लगातार करना पसंद करनी आं। में इक विशे चुनी के जिसदे चार अलग-अलग सत्र होंग, उसदे कन्नै में चार अलग-अलग नजरिये कन्नै उस पर बैह्स करंग, कि'यां कि मिगी लगदा ऐ कि कदें-कदें उस पर बने रैह्ना पौंदा ऐ, जिसगी स्हेई मायने च समझने आस्तै। एहो जेह् मौके बी आंग जिसलै में तुसें गी चार अलग-अलग विशे पढ़ांग, जेह्ड़ा मेरे आस्तै मुश्किल ऐ। कि'यां कि में इक टीचर आं, कन्नै में इक चीजां दी तैह् तक जाना चांह्दी आं। असां इस हफ्ते आखर च टकराव दी गल्ल करंग। ज्यादातर लोक टकराव पसंद निं करदे। कुछ लोकां गी टकराव कन्नै डर लगदा ऐ, कन्नै जिन्ना कि एह् पसंद निं ऐ, ओह् ज्यादातर ब्हान्ना बनांदे रैंह्दे हन इस आस्तै ना करने कन्नै गलाने दा। मेरे आस्तै टकराव मुश्कल ऐ। खैर, जिस कुसै गी बी एह् गलाया ऐ, उसदे जीवन च कुछ एहो जिहियां चीजां बी हन जिस पर ओह् काफी मेह्नत करै करदे हन, कि'यां कि जे कुछ मुश्किल ऐ, तां इसदा मतलब एह् निं ऐ कि तुसां उसां चों आपूं ही बाह्र आई जांग। लोकां दा सामना करने च मिगी कोई परेशानी निं होंदी। सच्च तां एह् ऐ कि सामना करन च में कुछ ज्यादा ही जोशीली ही, पर हाले बी मिगी सिक्खना ऐ कि कि'यां डर दा सामना कीता जाए, हालातां दा सामना कि'यां कीता जाए। कन्नै मेरी जिंदगी च कुछ हालात हे जिन्हां कन्नै यीशु ने सामना कीता, कन्नै मेरे आस्तै खड़े रेह्। मिगी सिक्खना हा शतान कन्नै सामना करना। हर बारी, हर बारी शतान तो लड़ने आस्तै कन्नै उसदा मेरे उप्पर कब्जा नेईं करने देने आस्तै प्रभु हमेशा मेरे कन्नै रेह्। जानदे ओ, इक ईसाई होने दे नाते साकी काफी कुछ सिक्खना ऐ, कन्नै में कदें सिक्खना बंद नेईं कीता। कि'यां कि कदें-कदार तुसां शायद जरा जे आलसी होई जंदे ओ, तां तुसां गी पाठ्यक्रम दोहराना चाहिदा ऐ। कि कोई आमीन गलांगा? तां अज्ज राती असां इक नया सनेहा देंगे, जिसदा नांऽ ऐ "हुन नट्ठना बंद करो।" हुन नट्ठना बंद करो उन्हां चीजां कन्नै, कन्नै उं'दा सामना करो। लोकां हुन सारियां चीजां कन्नै बचने लगदे हन जेह्ड़ी उं'दी पहुंच कन्नै बाह्र हन जां उं'दे आस्तै झेलने दे काबल निं हन। ओह् नोई चीजां कन्नै नठदे हन, अपने अतीत तो नठदे हन। उन्हां गी जिम्मेदारियां निं चाहिदियां। साढ़े समाज च जेह्ड़ा कुछ बी होए दा ऐ, ओह् इन्ना घिनौना ऐ कि ओह् सिर्फ इस आस्तै कि असां जिम्मेदारी निं लैना चांह्दे, ओह् जिम्मेदारी निं लैना चांह्दे। साकी लोड़ ऐ प्रभु दे प्रति डर कन्नै श्रद्धा आह्ले सम्मान दी। लोक भुल्ली गे हन कि प्रभु तो डरना। प्रभु, प्रभु हन, ओह् सिर्फ तुं'दे दोस्त निं हन। ओह् जेह्ड़ा गलांदे हन, ओह् ही करदे हन। कन्नै बाइबल इक सिद्धांत साकी खरे तरीके कन्नै सखांदी ऐ कि जेह्ड़ा असां बोंदे हन, ओह् ही कटदे हन। जे तुसां रूह गी सिंचदे ओ, तां तुसां गी रूह कन्नै जीवन दा आनंद लभदा ऐ। जे तुसां शरीर गी सिंचदे ओ, तां उस कन्नै तुआकी मिलंग दमा, सड़न कन्नै विनाश। प्रभु अल साढ़े जीने दा इक तरीका ऐ। ओह् उन्हां गी हुक्म गलांदे हन, मशवरा निं। ओह् गलांदे हन, "में तां करदा हां जिन्हां कन्नै मरना।" जिंदगी चुनो, कैंह् कि तुं'दे पुरखे जिंदा रेही सकन। असां प्रभु दे हिस्सेदार आं। असां दोवां दा इक-इक हिस्सा ऐ। जे असां अपना हिस्सा नेईं करदे, तां असां उस हिस्से दा फैदा नेईं चुक्की पांग जेह्ड़ा प्रभु साढ़े आस्तै करदे हन। प्रभु दे कन्नै रिश्ते दी खरी गल्ल एह् ऐ कि भलाई गी ओह् साकी इक हिस्सा करने आस्तै दिंदे हन, तां उसगी करने दी ताकत बी दिंदा ऐ। इस आस्तै उत्थै असल च कोई ब्हान्ना नेईं, साकी जिम्मेदार बनना ऐ। काफी सारे लोक जिम्मेदार नेईं हन। ओह् निर्माण दे कर्जें दे प्हाड़ बनाए दे हन, कन्नै उसदे बाद ओह् पूरे कर्जे च डुब्बी जंदे हन, तां आपूं गी दिवालिया घोशत करी दिंदे हन, कन्नै फिरी शुरू करदे हन, "एह् लोकां आस्तै निं ऐ, एह् कारोबार आस्तै ऐ।" में कुसै दी बुराई करने दी कोशश निं करै करदी। मेरे जीवन च इक वक्त हा जिसलै में आपूं गी इक मुसीबत च फसाई लैता। अपने जीवन च आने आह्ले हर पैह्ले बंदे कन्नै में ब्याह् करी लैता, कि'यां कि मिगी लग्गेआ कि मिगी कोई नेईं चांह्दा ऐ। कन्नै ओह् सब तरह दे कर्जे छड़ी के नट्ठी गेआ, कन्नै मिगी कल्ला छड़ी गेआ। ओह् मिगी कर्जा चुकाने आस्तै हाल्ले बी मजबूर करे दा ऐ। कन्नै मिगी असल च आपूं गी दिवालिया घोशत करना पेआ जिसलै में सिर्फ 19 साल दी ही। एह् जेहा बेल्ला बी आंदा ऐ जिसलै लगदा ऐ कोई रस्ता निं बचेआ। कुछ चीजां हन जेह्ड़ियां लोक करदे हन जिंदा असल च कोई विकल्प निं होना चाहिदा ऐ। अज्ज एह् आम गल्ल बनी चुकी ऐ। कन्नै साकी इस तरह रैह्ना बंद करना देना चाहिदा ऐ। साकी जिम्मेदार होना चाहिदा ऐ, कन्नै होना चाहिदा ऐ जेह्ड़ा प्रभु गलांदे हन। कोई कुछ बी करंग सिवाए इक नमें बछड़े दी तरह घुम्मने दे। तुआकी शायद पसंद निं ऐ, कन्नै मिगी मालूम ऐ कि एह् सूट नेईं करदा इत्थै बौहे केईं लोकां गी। मेरा मतलब ऐ, अपमान करना नेईं ऐ, पर में जिसलै इत्थै आई दी ही, में आखेआ हा, "उम्मीद ऐ प्रभु इत्थै एहो जेह् लोकां गी भेजगे जेह्ड़े 15 जां 20 सालां कन्नै ईसाई हन, कन्नै ओह् हल्ले बी डायपर पर, कन्नै उन्हां गी पैसीफायर मिली गेआ ऐ, कि'यां कि अज्ज रातीं में बंधन तो आजाद होना चांह्दी आं।" आमीन। कन्नै इक्को ही रस्ता ऐ कि तुं'दे अल अर्थपूर्ण वचन हन। में इक स्वीट उपदेशक निं आं, जि'यां कि तुस जानदे ओ। प्रभु कुसै गी भेजगे तुं'दे जख्मां पर दवा लाने आस्तै। पर में अज्ज दी राती तुं'दे पर कोड़े बरसांगी, कन्नै गुस्से होंग। आमीन। लोक जिम्मेदारियां तो नठदे हन, लोक मुश्कलां तो नठदे हन। ओह् अपने गुनाह तो नठदे हन, ओह् अप्पू तो नसदे हन, कन्नै ओह् अपने सच तो नसदे हन। ओह् सारा जीवन नसदे रैंह्दे हन। कल सवेरे में तुं'दे गी छे खास निजी तरीके के सखांगी, केह् चीजां तो नसदे हन लोकी। चीजां तो नसने दा मतलब हुंदा ऐ शरीरिक तौर पर नठना निं ऐ। एहो जेह् लोक बी हन जेह्ड़े शरीरिक तौर पर नठदे हन, उन्हां चीजां गी छड़ी के जिन्हां दा प्रभु चांह्दे हन कि ओह् सामना करन। कम्म पूरा करो। पर इत्थै केई तरीके हन जिन्हां कन्नै असां बचदे आं। में सामना करने आह्ली बनना चांह्दी आं, जेह्ड़े कुत्थै बी दौड़ लाई सके। प्रभु निं चांह्दे असां डरिये। ओह् साकी बहादुर कन्नै साहसी दिक्खना चांह्दे हन, कन्नै चांह्दे हन कि अस जानिए कि जेह्ड़ा बी साढ़े रस्ते च औंदा ऐ, उसगी अस संभाली सकदे हन। मेरा मतलब, इक शास्त्र वचन यूहन्ना 14 आयत 4 पूरी तरह मेरे च अग्ग भरी दिंदा ऐ। असां पैह्ला बी ईसाई विरोधी एजेंटा गी हराया ऐ, कि'यां कि म्हान ओह् ऐ जेह्ड़ा मेरे च ऐ, कन्नै ओह् दुनिया कन्नै बड्डा ऐ। साकी शतान कन्नै लड़ना निं ऐ, बस उसगी याद दिलाने दी लोड़ ऐ कि ओह् केह् ऐ कन्नै असां केह् आं। साकी जरा जेहा मकाबला करना होंग कन्नै गलाना होंग, "असां उसगी बर्दाश्त निं करंग। नेईं, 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 नेईं।" इसदे बजाए बस जाओ। खैर, में शतान गी मुबारकबाद दिंदी, में दसगी, "शतान मेरी कमर पर ऐ।" साकी जरा जेहा उसदा मकाबला करना होंग कन्नै गलाना होंग, "में बर्दाश्त नेईं करी सकदी, ना, ना, ना।" बजाए इसदे, "खैर, में शतान गी मुबारकबाद देंगी, में दसगी, शतान मेरी कमर पर ऐ, हुन में ओह्दे आक्रमण दे अंतर्गत हां।" मसीह दे जरिए असां इक पूरा काल आक्रमण दे अंतर्गत गुजारेआ ऐ, आक्रमण दे अंतर्गत। कन्नै प्रभु मिगी इक दिन आखेआ, "जे असां आक्रमण पर रैह्ना चांह्दे हां, तां तुस आक्रमण दे अंतर्गत हर वक्त की नेईं रैंह्दे?" कन्नै असल च इसदा मतलब एह् ऐ कि तुसां गी जरूरत ऐ जरा जोर दी, जरा जे सुच्ची रूह दे जोर दी। में प्रभु दा ञ्याणा हां। में कुसै गी बी बिना लड़े अपना जीवन जित्तने नेईं देई सकदा। में प्रधान हां, पुच्छ नेईं हां, उप्पर हां, थल्ले नेईं। में डर च नेईं जींगा। में चीजां कन्नै नठना नेईं चांह्दा, कि'यां कि में कुछ बी करी सकदा हां मसीह दे जरिए, जेह्ड़ा मेरे च ताकत ते शक्ति भरदा ऐ। तुसां कुछ बी करना चाहो, करी सकदे ओ। देव कन्नै में अप्पू गी क्रेडिट कार्ड दे जरिए कर्जे च डुबाई दित्ता हा। कन्नै असां फैसला करी लित्ता कि प्रभु निं चांह्दे कि असां इस तरह कन्नै रहिए, कन्नै असां उन्हां चीजां गी फाड़ी दित्ता। कन्नै इक जां दो साल आस्तै असां लोक काफी, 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 काफी मुश्कल च हे, कन्नै कुछ निं खरीदेआ। जिसलै तुसां इक चीज दी हद्द करदे ओ, तां तुसां उस पर इक ही तरीके कन्नै स्हेई करी सकदे ओ, ओह् ऐ कि दूजी तरफ हद्द पार करो। असां काफी ज्यादा खर्चा कीता हा जिसलै असां क्रेडिट कार्ड दा प्रयोग करदे हे, कन्नै एहो जिहियां चीजां बी खरीदी लैंदे हे जिंदा भुगतान करने आस्तै पैहे निं होंदे हे। क्रेडिट कार्ड होना गलत निं ऐ, में इस्तेमाल करदी आं, पर में उन्हां गी कल दी खुशहाली आस्तै अज्ज इस्तेमाल निं करदी। कल आने पर तुं'दे अल पैहे निं होंदे, कन्नै तुसां गी अगले म्हीने कर्जा लैना पौंदा ऐ, कन्नै अगले म्हीने, फिरी अगले म्हीने, फिरी अगले म्हीने। खैर, असां बी दूजेआं दी तरह एही सोची के कीता कि साकी सारा कुछ हल्ली चाहिदा ऐ, जरा सोचेआ बी नेईं, इंतजार बी नेईं करी सके। कन्नै कि'यां कि असां ज्यादा खर्च करी दित्ता हा, तां साकी इत्थै आना पेआ। कन्नै इक जां दो सालां तक असां कुछ नेईं खरीदेआ। कन्नै एही स्हेई बी हा। तुसां च कुछ आस्तै बी एही स्हेई ऐ। खैर, इस च इन्ना मजा ऐ कि उसगी दस्सना औखा ऐ। ओ गॉड, मिगी निं पता हा कि पादरी, में इसगी 30 मिंटां च तुसां पर सुट्टी के बेही सकदी हां। दिक्खो, साढ़ा बर्ताव एहो जेहा होना चाहिदा ऐ। में अप्पू गी बेकार च झमेले च फसाई लैता ऐ, कन्नै कोई बी कारण निं हा मेरे आस्तै कि उन्हां कन्नै बाहर निं निकली सकां। पर असां प्रभु कन्नै हमेशा चमत्कार दी उम्मीद करदे आं। अपनी कीती सारी चीजां गी भुलाई के कन्नै प्रभु हमेशा ही तुआकी दिंदे निं रेही सकदे। कदें-कदार एहो जेहा बी होंदा ऐ, पर ज्यादातर वक्त ओह् तुसां गी चलने आस्तै मजबूर निं करी दिंदा ऐ, कि'यां कि जे अस एहो जेहा नेईं करदे तां कदें बी सबक निं सिक्खी सकदे, कन्नै फिरी उस बेकार दे बखेड़े च फसी जंदे हन। तां साकी नस्सना बंद करना ऐ। चलो दिक्खो बाइबल च उन्हां लोकां कन्नै केह् होएआ जेह्ड़े नट्ठे। प्रेरितां दे कम्म 7 आयत 20, प्रभु दे सनेहा मिगी 90 दे, सनेहा मिगी 90 दे दशक च दित्ता, कन्नै में उसगी फिरी कुछ सालां च सखांदी आं। फिरी कुछ साल होई गे इसदा उपदेश दिंदे कन्नै। अज्ज राती फिरी इस सनेह गी सुनने आस्तै उत्सुक आं। में हमेशा लोकां गी दसदी आं कि जे तुं'दे गी इसदी लोड़ नेईं ऐ, तां में इसगी आपूं गी सखांगी। प्रेरितां दे कम्म 7:20, उस वेले मूसा पैदा होया। ओह् प्रभु दी नजर च काफी सोह्ना हा। ओह् 3 म्हीने तक अपने प्यो दे घर पालेआ गेआ। जिसलै सुट्टी दित्ता गेआ, तां फिरौन दी धी उसगी उठाई लित्ता, कन्नै अपना पुत्तर मन्नी के पालेआ। इक दुष्ट राजा ने हुक्म दित्ता कि सारे पुत्तरां गी बचपन च ही मारी दित्ता जाए, कन्नै मूसा दे मां-प्यो ने उसगी छपाई दित्ता। प्रभु मूसा दी नियति तय करी रक्खी ही, तां मूसा गी मिस्रियां दी सारी विद्या पढ़ाई गेई, कन्नै ओह् वचन कन्नै कर्म दोवां च समर्थी हा। जिसलै ओह् 40 साल दा होया, तां उसदे मन च आया कि अपने इस्राएली भ्रावां कन्नै मुलाकात करां, क्योंकि उं'दी मदद कन्नै परवाह करी सकां। मूसा खरे दिलै आह्ला हा, ओह् लोकां दी मदद करना चांह्दा हा। उ'न्नै इक बंदे पर जुल्म होंदे दिक्खी के उसगी बचाया, कन्नै मिस्री गी मारी के सताए होए दा बदला लित्ता। हुन में इत्थै रुकी के एह् गलाना चांह्दी आं कि प्रभु उसगी एहो जेहा करने आस्तै निं गलाया हा। उ'न्नै उस कम्म गी अपने हत्थां च लेई लित्ता। ओह् लोकां गी मदद करना चांह्दा हा, ओह् सताए होए लोकां गी बचाना चांह्दा हा, पर उ'न्नै प्रभु दे तरीके कन्नै वक्त दा इंतजार निं कीता। प्रभु दा बुलावा आया, पर उसगी अपने जीवन च पैह्ले टुट्टन गी मसूस करना हा। जे टुट्टन केह् ऐ समझ निं आंदा, तां जरूर सिक्खो। टुट्टन इक बदसूरत, डरावना वचन निं ऐ। स्हेई जगह पर टुट्टन सब कन्नै सोह्नी गल्ल एह् ऐ कि जेह्ड़ी तुं'दे कन्नै होई सकदी ऐ। प्रभु दा बुलावा आया, पर उसगी अपने जीवन च पैह्ले टुट्टन गी मसूस करना हा। जे टुट्टन केह् ऐ नेईं समझ आंदा, तां जरूर सिक्खो। टुट्टन इक बदसूरत, डरावना वचन निं ऐ। स्हेई जगह पर टुट्टन सब तों सोह्नी गल्ल ऐ जेह्ड़ी तुं'दे कन्नै होई सकदी ऐ। आमीन। पंज लोकां गी समझ आया ऐ। मिगी होर वाह-वाह मिलग जे चमत्कार दा प्रचार करां। पर तुसां पर इक एहसान करदी आं, में तुं'दे गी कुछ एहो जेहा सखाने आह्ली आं जेह्ड़ा अपने जीवन च इक म्हीने इस्तेमाल करी सकदे ओ, हुन तो लेइयै मुसीबतां टुट्टने तक। धन्नवाद। आयत 25, इस कन्नै मिगी प्यार ऐ। उस सोचेआ कि उसदे भ्राऽ समझ गे कि प्रभु उसदे हत्थां ते उं'दा उद्धार करंग, पर उन्हां गी समझेआ निं। मिगी जिसलै प्रभु दा बुलावा आया सन 1976 च, जेह्ड़ा में करे करदी आं, ओह् करन दा, मिगी लग्गेआ इस कन्नै लोक खुश होंग, मिगी उत्साह करंग। में चांह्दी ही कि ओह् समझन प्रभु दा बुलावा उं'दी मदद आस्तै हा। समस्या एह् ही कि ओह् मेरी मदद निं चांह्दे हे, ओह् मेरे आस्तै खुश निं हे, ना ही ओह् समझे, कन्नै मिगी धक्का लग्गेआ काफी बड़ा। पर अज्ज इत्थै खलोई के दस्सी सकनी आं में कि ओह् सब कन्नै खरी चीजां चों इक ही जेह्ड़ी मेरे कन्नै होई। सारा किश चंगा लग्गे, इसदे आस्तै प्रभु होना जरूरी नेईं ऐ। में गलाया, सारा कुछ खरा लग्गे, इसदे आस्तै प्रभु बनने दी लोड़ नेईं ऐ। असां सारे पुनरुत्थान चांह्दे आं, पर इस आस्तै साकी प्रभु बनने दी लोड़ नेईं ऐ। पर में तुसां गी दस्सां, शुक्रवार, इतवार कदों पैह्लें औंदा ऐ? इसदा मतलब फांसी दे बगैर कोई पुनरुत्थान नेईं। खैर, मेरी प्रतिष्ठा फिरी सूली पर चढ़गी। अपना मान पाने आस्तै यीशु कन्नै उस क्रूस पर चढ़ी, कन्नै मिगी मरना पेआ, दूजेआं दी फिकर करदे होए कि ओह् मेरे बारे च केह् सोचदे हन। एह् आंतें खिच्चने जि'यां हा, पर साकी पता ही निं चलदा कि अजादी केह् ऐ, जिल्ले तक जीवन दे उस बिंदु तक निं पुज्जी जांदे जित्थै साकी कुसै गी प्रभावत करने दी कोई लोड़ निं होंदी। तुसें सुनेआ कि में केह् गलाया ऐ? साकी पता ही नेईं चलदा कि अजादी केह् ऐ, जिल्ले तक जीवन दे उस बिंदु पर नेईं पुज्जी जंदे जित्थै साकी कुसै दी प्रभावत करने दी लोड़ नेईं पौंदी। तां ही तुसां अजाद हुंदे ओ, जिल्ले तुसां कुसै गी प्रभावत करने दी कोशिश नेईं करदे। तुस ओह् करदे ओ जिस पर तुआकी पूरा भरोसा ऐ, कन्नै यकीन ऐ कि ओह् प्रभु चांह्दे हन कि तुस ओह् करो दूजे दी भलाई लेई अपने जीवन च। आमीन। आयत 26, दूजे दिन जिसलै ओह् आपस च लड़े दे हे, तां ओह् उत्थै आई गेआ, कन्नै एह् गलाई के मेल करने आस्तै समझाया कि "ए मनुक्खो, तुसां आपस च भ्राऽ ओ, इक दूजे पर कैं जुल्म करदे ओ?" पर जेह्ड़ा अपने पड़ोसी पर जुल्म करे दा हा, उन्नी उसगी एह् गलाई के हटाई दित्ता, "तुसां गी कुसै ने असां पर हाकम कन्नै काजी बठाया ऐ?" एह् गल्ल सुनी के मूसा नट्ठी गेआ। एह्दा मतलब ओह् नट्ठी गेआ, कन्नै मिधान मुल्क च रिफ्यूजी होई के रौह्ने लग्गेआ, कन्नै जेह्ड़ा इकदम सुनसान इलाका हा। इसदा मतलब ऐ कि ओह् हर पासों कन्नै नट्ठेआ हा, कन्नै रेगिस्तान कन्नै लगभग 300 मील दूर इत्थै रैह्न लग्गेआ, जित्थै कुछ बी नेईं हा। उत्थै उसी इक जनानी लब्भी, ब्याह् करी लित्ता, कन्नै दो ञ्याणे होए। दोवां दे दो ञ्याणे, कन्नै ओह् उत्थै 40 साल रेह्। बाइबल इस बारे च ज्यादा कुछ निं दसदी कि उन्हां 40 सालां च उत्थै केह्-केह् होएआ। कि'यां कि प्रभु जिसलै असां च कोई चीज पैदा करे दे हुंदे हन, ओह् काफी निजी कन्नै झमेले आह्ला मामला हुंदा ऐ, जिसगी कोई विस्तार च निं समझी सकदा ऐ। पर फिरी बी 40 साल गुजरी जाने दे बाद बाइबल गलांदी ऐ, मूसा सब तो ज्यादा मिट्ठा कन्नै प्रफुल्लित करने आह्ला मनुक्ख हा धरती पर, मतलब धरती दी जमीन पर, मतलब सारी संसार च। आमीन। कन्नै इस तो बी ज्यादा मजे दी गल्ल एह् ऐ कि मूसा इक कताब लिखी, पर कुत्थै? तां हाल्ली तक में समझी निं कि तुसां कि'यां विनम्र कन्नै मिट्ठे होई सकदे ओ, कन्नै गलाई सकदे ओ कि तुसां मिट्ठे कन्नै विनम्र ओ। उस बिंदु पर प्रभु उसगी बुलाया, ओई करने आस्तै जेह्ड़ा ओह् 40 साल पैह्लां करदा हा, कन्नै हून ओह् उसगी निं करना चांह्दा हा। प्रभु असल च उसगी जाने आस्तै मजबूर कीता हा। पर में चांह्दी आं कि तुसां ओह् दिक्खो जेह्ड़ी इकदम दीवानगी ऐ। आयत 30, जिसलै पूरे 40 साल गुजरी गे, तां इक सुर्गदूत उसगी सीनै प्हाड़ दे जंगल च जलदी होई साड़ी दी अग्ग च दर्शन दित्ते। कन्नै जिसलै मूसा उसगी दिक्खेआ, तां उस सीन गी दिक्खी के ओह् हैरान रेही गेआ। कन्नै जिसलै दिक्खने आस्तै ओह् गेआ, तां प्रभु दा एह् अक्खर सुनेआ, "में तेरे प्यो पुरखां अब्राहम, इसहाक कन्नै याकूब दा प्रभु आं।" तां मूसा कंबी उट्ठेआ, इत्थै तक कि उसगी दिक्खने दा हया बी नेईं रेहा। तां प्रभु उसगी आखेआ, "अपने पैर तो जुत्ती उतारी लो, कि'यां कि जिस जगह तू खड़ेआ ऐ, ओह् सुच्ची जमीन ऐ। हून एह् दिक्खो, में असल च अपने लोकां गी, जेह्ड़े मिस्र च हन, दुर्दशा गी दिक्खेआ ऐ, कन्नै उं'दी आह कन्नै उं'दा रोना सुनेआ ऐ। इस आस्तै उ'नें गी छुड़ाने आस्तै उतरेआ आं। हून आ, में तुं'दे गी मिस्र च भेजगा। हून एह् मेरा सनेहा, कन्नै में इसगी फिरी साबत करे करदी आं। जिस कन्नै बी तुस नठदे ओ, मिगी परवाह नेईं, तुस किन्ने साल छुपदे ओ, तौले जां बाद च तुसें गी वापस जाना ही होग, कन्नै सामना करना होग उस चीज, उस सौदे, उस मुद्दे, उस बखेड़े दा, जेह्ड़ा पिच्छे छड़ी के आए ओ। जे तुसां एहो जेहा नेईं करदे, तां ओह् हमेशा एहो जेहियां चीजां होंग जेह्ड़ी भविष्य च नुकसान पजांगियां, तुं'दे गी बिगाड़गियां, दुख पजागियां, एहो जेहा कुछ जेह्ड़ा शैतान तुं'दे खलाफ इस्तेमाल करी सकदा ऐ। कन्नै प्रभु चांह्दे हन कि असां मुद्देआं दा सामना करिए, कन्नै उस कन्नै बाह्र निकलिए। प्रभु ने कदें बी मिस्र तो भज्जने लेई नेईं आखेआ हा, ओह् आपूं ही नट्ठेआ हा, कन्नै नुकसान च काफी कुछ सिक्खेआ। इसगी 40 साल लग्गी गे, पर हुन आखदा ऐ कि ओह् इस कन्नै ज्यादा तेजी ने नेईं सिखदा जे ओह् मिस्र च रैंह्दा। प्रभु दा बुलावा नस्सने आस्तै नेईं ऐ। नेईं जानदी कि तुसां दिक्खेआ कि नेईं, पर बाइबल च प्रभु साकी कवच दिंदे हन, पर ओह् साढ़े सामने दी तरफ आस्तै ऐ। साढ़ी कमर आस्तै कोई कवच निं ऐ, कि'यां कि प्रभु तुसां कन्नै कुसै चीज तो नसदे निं हैन। ओह् इस दी उम्मीद निं रखदे। उन्हां गी निं लगदा कि उन्हां गी तुं'दी कमर दा बचाव करना चाहिदा ऐ। उन्नी सामने आस्तै तुसां गी सब किश दित्ता ऐ, सच्च दी बैल्ट, धर्म दे कपड़े, कन्नै शांति दी जुत्ती, तलवार, भरोसे दी ढाल, कन्नै ओह् चांह्दा ऐ कि तुसां प्रभु दी सेना च इक सपाही दी तरह जाओ। कन्नै गलाओ, "में डरगा नेईं, में नेईं नठगा, में कुसै चीज तो नेईं डरगा।" साकी ञ्याणे चरवाहे दाऊद दी तरह होना चाहिदा ऐ। जिसलै कुसै गोलियत कन्नै लड़ना होए, इस च दाऊद शर्मिंदा होई गेआ। कन्नै इस्राएली फौज कायरता दिखाई दी ही इस बड्डे शतान दे अग्गें। कन्नै उन्नी गोलियत गी गलाया, "प्रभु दी फौज दी अवहेलना करने आह्ले तुसां कु'न ओ?" ओह् जानदा हा प्रभु उसदे कन्नै हे। कन्नै ओह् इक गुलेल कन्नै पंज पत्थर लेई के बाहर आया, कन्नै उस शतान गी मारी दित्ता। पर मिगी ओह् पसंद ऐ जेह्ड़ा बाइबल गलांदी ऐ, गोलियत दाऊद गी बुरा भला गलांदा हा, कन्नै दाऊद सिर्फ प्रभु दे बारे च गल्ल करदा हा। "तुसां मेरे अल आए ओ, इक तलवार, इक बर्दे, इक भाले कन्नै, कन्नै में आया हां प्रभु दा नां दे कन्नै, कन्नै अज्ज में तुं'दा सर कट्टे दा हां, कन्नै तुं'दे शरीर दे टुकड़े-टुकड़े करियै चील कोयां गी खलाने आह्ला हां, कि'यां कि में प्रभु दे नां कन्नै आया हां।" कन्नै ओह् हा इक छोटा, स्वस्थ चरवाहा बालक, जरा बी उम्र दराज नेईं, किशोर होने दा तां जरा तो घट्ट, पर प्रभु गी जानदा हा। कन्नै जिसलै असां प्रभु गी जानदे आं, तां साकी चीजां कन्नै नट्ठना नेईं पौंदा ऐ। असां जानदे आं कि असां चीजां दा सामना करी सकदे आं, कन्नै असां चीजां गी जित्ती सकदे आं। कन्नै बाइबल गलांदी ऐ, दाऊद गोलियत गी दिक्खेआ, कन्नै लड़ाई रेखा दी तरफ तेज दौड़ेआ। कन्नै कदें-कदें असां चीजां गी मौत सोचदे आं, असां गोलियत दी तरफ इन्नी देर तक दिखदे आं कि बोलती बंद होई जंदी ऐ। जिसलै असां नठदे आं, साकी सिक्खने दी लोड़ होंदी ऐ अपनी रूह कन्नै बाहर कि'यां जाइये। एह् जानो कि प्रभु असां कन्नै केह् करना चांह्दे हन, बस ओही करो। साकी सिक्खने दी लोड़ होंदी ऐ अपनी रूह तो बाहर कि'यां आइये। एह् जानो कि प्रभु असां कन्नै केह् करना चांह्दे हन, बस ओही करो। आमीन। ओह् कुस आस्तै नट्ठे दा हा? खैर, ओह् नट्ठे दा हा गलत समझी के जाने दे कारण। ओह् एहो जेहा नेईं चांह्दा। असां चांह्दे आं कि साकी समझेआ जाए, खास तौर पर जनानियां एहो जेहा चांह्दियां न, कन्नै खास तौर पर महीने दे उन्हां खास दिनां च जिसलै ओह् अजीब हुंदियां न, ओह् चांह्दियां न कि उन्हां गी समझेआ जाए। कन्नै इस दुनिया च कोई एहो जेहा मनुक्ख नेईं ऐ जेह्ड़ा एह् समझी सके। पर में अपने शौहर कन्नै गलाया, "मिगी परवाह नेईं कि तुसां मिगी समझदे ओ जां नेईं, बस मिगी दस्सी दो।" एही ओह् वक्त ऐ जिसलै तुसां गप्प आखी सकदे ओ। मेरे गले च बाहें पाओ, कन्नै गलाओ, "हनी, में समझदा हां।" एह् मिगी खरा लगदा ऐ, पर केई बारी एह् बी नेईं लगदा। तुआकी बेहतर मसूस नेईं होंदा जिसलै कोई आखे, "में तुगी समझदा हां, में समझदा हां"? खैर, मूसा सोचेआ हा, ओह् लोक समझदे हे, पर नेईं समझदे। उन्हां लोकां दे नकारने दे बाद जिंदी ओह् मदद करना चांह्दा हा, ओह् नस्सी गेआ। ओह् उंदा नेतृत्व करना चांह्दा हा। ओह् अफसरां दा टकराव करने तो नस्सी गेआ। ओह् फिरौन दा सामना नेईं करना चांह्दा हा। ओह् मैह्ल च अफसरां दा सामना नेईं करना चांह्दा हा। केई बारी लोकां गी अफसरां दा डर ऐ, पर तुसां गी डरने दी लोड़ नेईं, कि'यां कि प्रभु तुंदे ने हन। हुन केई बारी साकी चीजां दूर होने दी जरूरत हुंदी ऐ। केई बारी साकी तौले नट्ठने दी लोड़ हुंदी ऐ। ओह् इस आस्तै नेईं कि इसगी असां तय करदे आं, ओह् इस आस्तै कि प्रभु एहो जेहा चांह्दे हन। कन्नै असां केह् करदे आं? असां उन्हां स्थानां तो नठदे आं जित्थै प्रभु चांह्दे हन कि असां रेहिए, कन्नै उन्हां जगह पर रौंह्दे आं जित्थै तो ओह् साकी बाह्र कड्ढना चांह्दे हन। क्या कोई हुन आमीन गलांगा? खैर, प्रभु दी कृपा हो, में इस बंदे कन्नै बंधे रैह्ना नेईं चांह्दी जिस कन्नै में ब्याह् कीता ऐ। में इत्थों बाह्र जाना चांह्दी आं। कन्नै दूजे पासै तुस पांदे ओ कि ओह् एहो जेही जनानी जेह्ड़ी एहो जेह् बंदे तो पिटदी ऐ, जेह्ड़ा उसगी, उसदे बच्चेआं गी गंदियां गल्लां बोलदा ऐ पिछले 25 सालां तो, ओह् कुत्थै निं जांग? प्रभु तुसां गी इस आस्तै निं बुलाया ऐ कि तुस पिट्टो, गंदियां गल्लां सुनो, कन्नै इसदे बावजूद बी उत्थै ही बने र'वो। ओह् एह् निं जेह्ड़ा प्रभु तुं'दे आस्तै चांह्दे हन। तुआकी खड़ा होना पौंग, तुआकी उसदा सामना करना पौंग, कन्नै गलाना होंग, "में इ'यां निं रेही सकदी, मिगी एहो जेहा बर्ताव नेईं चाहिदा ऐ, मिगी बच्चेआं कन्नै एहो जेहा बर्ताव नेईं चाहिदा ऐ।" कुसै गी एह् ना गलान देओ कि तुस बेकार दी चीज ओ, कि'यां कि तुं'दे कन्नै बुरा बर्ताव होए दा ऐ। अपनी काबलियत दा मूल्यांकन दूजेआं गी ना करन देओ। अपनी काबलियत दा आंकलन आपूं करो, जि'यां कि प्रभु तुं'दे आस्तै चांह्दे हन। खैर, में तुं'दे गी दस्सना चांह्दी आं कि तुआकी कुसै तो डरने दी लोड़ नेईं ऐ। तुआकी डर मसूस होंग, पर उत्तों डरना नेईं ऐ। एह् दो अलग चीजां न। असां निडर होई सकदे आं, कन्नै बहादुर होई सकदे आं कुसै बी चीज दा सामना करने आस्तै, कि'यां कि प्रभु साकी वचन दिंदा ऐ कि ओह् असां पर इन्ना ही भार पांगे जिन्ना असां सैह्न करी सकदे आं। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करिके अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।